अजी दोस्तो, अजब मां पंजाव दे परसेद लोग किसें दे बिचों, रूप दे बसंत दा किसा लेके हाजर होयां, जिसनु के सुख दे माद पुरी जी ने लिखया, रूप बसंत दी लोग गाथा सदीयां पुरानी है, इते हास दीयां पेडा इसनु जिला फतेगड साह 5 दे पेंट उच्चा पेंट संगो ओड़नाड जा जोड़ दिया हन। इस पेंट दे नाड कई दंद कथावां जुड़ियां हो यहान। दोस्तो इस तो पेलां के तुसें कहाणी बिच खोजामू चैनलनू जल्द तो जल्द सस्क्राइब करलूवो ते बैल आइकन दा बटन भी दवालो। कैंदे हन हजारां बरे पहलां संगो ओड़ेक को गवासदा सहर सी जिसदा नासी संगला दी। रूप उबसंत दे पिता राजा खडग सैन दी राजतानी। राजा खडग सैनेक नेक देल ता रमीय ते अदली राजी दे नाड नाड परसी दिसन। उसदे राज बिच प्रजा बहुत खुश सी। सारे उसनु बड़ा आदर मान देंदे सन। किसे गाल दी उसनु तोड नहीं सी। और लाद बुलों भी ओ संतोस्ट सी। उसदे दो प्यारे पुत्र सन। रूप अते बसंत। जिन्नानु बेखेयां पो खलेंदी सी। अखा राज राज जांदियां सन। रूप बड़ा सी। 15 वर्यां दा ते बसंत रूप तो दो साल सोटा सी। खड़क सेन अपनी प्यारी राणी रूप वती वलूं फिकर वन्त सी। रूप वती कुझ समय तो बीमार सी। राजे दे हकीमा ने बहुती इलाज किते। पर ओ अजेही मजेते पई उठना सकी। ते कोज दिन पाके राणी सबर्ग सिदार गई। राणी दी मौत कार्ण सा खड़ी लहर दाड़ गई। रूप वसंत अपनी मादे विजोग विच बहुत रुन्ने गए। उन्ना दा रोणा चलया नहीं सी जांता। खड़क सेन आप हालों बे हाल होया प्यासी। उसनू सुझ नहीं सी रहा के केमे अपने आपने आपनू का पूपा वे। राज दे आहलकारां टे दर्वारीयां ने उन्ना दे गामनू पलां णले शायां देलवर्यां देतीयां टे टारसा वन्यां। समा अपनी तोर तुर्दा रेहा। रूप वसंत जवानी दियां ब्रूहा ते पुझ चुके सन। उन्ना दे अपने सौख सन। रूपनू सिकार खड़न दा सौंक सी, ते बसंत कबूतर अड़ाउन दा सौकीन सी, अलड जवनी अपनी सौंक्छ मस्त सी, खड़क सैननू राजदरवार दे कमा का जातो वेल नहीं सी, इनना रूजे एवियां करके, राणी दे विजोग नू अपुलन लगे, खड़क सैननू अपनी राणी रूब वती नाड़ बहुत महब्बत सी, उस दे बिशोडे दा, ओधे मन अते सरीर ते बहुत मड़ाफरवा पयव्यासी, खड़क सैन राजदरवार विच्चों जदू अपने मैला नू आउँदा, उनू डोबू पैंड लग जानते, राणी बिना सुनना मैल बढढ़ खान नू आउँदा, दो टाईवरे इसे अवस्ता विच लंग गये, आखरो दे अमीरा वजीरा ने उसनू दुजी शादी कराउन ले मना लिया, राजयानो पलासादियां दा की कटा, संगला दीप दे राजपूत सरदार इंदर सैन ने, अपनी सोडा स्तारा वरे दी परिया वर्गी मलोक ती, मेला विच मुडराण का आगिया, चंतरवती दी मैका परी जवानी ने अदखर उमर दे खड़क सैन नो की ले आ, माग भी जवानी नो किना कू समा हंटा होदा, चंतरवती दी जवानी उदे मखमली ते रेसमी कपड़ें विच म्योंदी नहीं सी, ते नाही ओदा अधखड उमर दा पती उस दियां अंदरुनी पावुक ते कामुक पामना मानू संतुस्ती परदान करन दे समराथ सी हीरे जवारात ते हार शिंगार उस दी पावुक तरिशनानू त्रेवत नहीं सी कर रहे जदों कदियो अपनी सोकन दे पुत्रा रूप बसांत बाल वेख दी ता एक अगम्मी खुसियो दे अंदर चर्नाटा शेड़ दन दी रूप दे बसांत लोडे दे हुसीन सान अधे अजे जवानी दियां बुरूहां ते कादम राख रहे सान ओदा दिल करदा उनना नढहसे खेड़े अठ खेलियां करे ओदे अंदर एक ख्वाहिश बड़ी तीबर ता नाण मचल रही सी जेड़ी उसनू सदीवी खुशी ते संतुस्टता प्रदान करचक दी सी एक दिन की होया खडक सैन अपने राजदरवार विच गया होया सी ते चंदरवती कलम कली अपने मैल दी खिड़की विच बैठी बाहर दा नजारा मान रही सी बसानता अपने कवूतर नाढ खेड रहा सी एक चीना कवूतर ओड के चंदरवती दी बारी विच आण वड़या जिसनू उसने मलकडे जहे फड़के एक टोकरी हिठा लुका देता बसानत महल विच आया उसनू बेख के चंदरवती गुलाव दे फुलवां खिड गई ओ उसनू कवूतर देन दे पज अपने बिश्राम पा उनविच ले गई ते अपने कोड पलंगते विठा लया अते ओदे हथा नू पोले पोले पलोस देया शाहेद जहे मिठे बोल बोल देया बोली बेब संत तेन्नू को ऊठरा नार खिडण दा शौक है तु किन्ना खूबसूरत है सोणेया मैं तेरे तो बारी जानदिया जद मैं तेन्नू बेख दिया मेरी जानी गडलन ए अपनों दुन्नू हाण परवाण देया मैंनू अपनी कबुतरी वनाले सोणेया सारी जिन्दगी तेरी वणके रहांगी बसांत दे चत चते वी नहीं से के राणियों दे नल इस तरहांदा वर्ताओ करेगी माता जी एक में हो सकता है मैं तो हड़ा पुत्त रहां तर्त असमान फटनी जानगे पोत मादा रूप हड़ावे सूनेया ना मैं तेनू जनम देता है ते ना गोध खिडाया मैं तेरी मा नहीं तेरी हानाना मेरी जुआनी वल वेक ते मेंनू अपनी बनाले मेरे दिल जानिया मैं चरोकणी तेरे दिदारनू तर्ष दी पईया मा मेंनू अजेहिया गल्ला नाल पुछला आना समाजिक रिष्टे ते नैतिक कदरां कीमतां दा कान साड़े समाज रूप किदर लेतो रेगा मेरी रूदे हाणियां समाज ने पला मेनू की दिता है कच्ची कैल नू अद खड बुड़े दे लड़ला के मेरी जवन्नी रोड़ दिती है मोती हीरे पन्ने मेरे ले काणी कोड़ी दे समानने तु मेरी वाँ भड़के पार लगा दे सोणयां होस्तू कमले माता मेरी है ए रिष्टा मैं निवा नहीं सकदा अजे भी सोच ले जे तु मेरी गल नहीं मननी ता इस दे मड़े नतीजे पुक्तनली त्यार हो जा माता में हर सजजपुक्तनली ते आ रहां अपने बाप दी दाड़ी दी लाज रखांगा एनना आख बसांत एक दाम महलतों बाहर गया चंदरवती पलंगते पई बिना पाणियों मसी वांग तड़ पन लगी बसांत ने रूपनू आके सारी होई बिती सुना देती हा नेरा गुड़ा होया खड़क सैन अपने मेलानू पारतेया सारे समादान गोल दीवे नाम बती ओधे अंदर बढ़ देयां चंदरवती सेर मूल पेटी खण पटी लें पलंगते पई ए कमरे दियां बसतां इदर उदर खिंडियां पेञां राजा पमतर गया ओने ओदे मूँ तो पला खिच के परे कीता राणी दे चेरे ते कुरूटा दे निसान सिर्दे वाल खिंडे पुंडे जिमें किसे नाड़ हथो पाई किती होई राणी ने उठदे सार ही हटकोरियां ते हंजूआ दी चड़ी ला देती राजन की दसां की ना दसां लोड़ा मारे है तो हटे लाड़ ले पुतर बसांतने अज मैली आया सी कली वेख के उन्हे मेरे नड़ हत्थो पाई कीती है मैं बुर्से कोड़ों अपने पातनों मसी बचाया है चंदरवती ने त्रिया चलितरदा अजेहा बाण चलाया के खड़क सैन सोची पै गया एक केमे हो सकता है मेरी राणी है बसांत अजेहा नहीं कर सकता सचो सच दस राजन बसांत तो हड़ा पुत्तर है ना इसलिए मेरी गल्दा आपनू इतवार नहीं एदना आख चंदरवती जारो जार रोन लगवे राजाओ दे पावाँ दे वार नू सैना सकया उत्तुर अंदर तक तड़ फोट्थया उन्हें राणीनू अपनी पुकड बिच लेंदियां केहा मेरी वेगम मैंनू तेरे ते पूरा प्रोस है जेडा कू करम बसांत ने तेरे नाड कीता है ओ मुआफ करन वड़ा नहीं उसनू अजेही सजा देांगा के लोकी रेंदी दुनिया तक जाद रखन गई राजे दे ए बचन सुनके राणी दे तुर अंदर खुशी दी लहर दोड़ गई ते ओ उसनू रिजाओं लेई अपना हार सिंगार करन लगई अगली सवेर खडग सैन ने बसांत नू परे दरवार विच तलव कर लिया ते उस दा पक सुने बगैर ही उसनू देस निकाले दा हुकम जणा देता सारे दरवार विच सन्नाटा सा गया किसे दी जुरत नहीं सी राजे दे हुकमानू मोडन दी सारे दरवारी जान देसान के बसांत बेकसूर है रूप ने भी अपने पिता गे बेंती किती पर बसांत ता ओधिया नजना पिच कसूर वर सी अते ओ बसांत नू देस निकाले दी सजा देके अपने अदली राजा हुन दा तरमनिवार आ सी बसांत नू ए आस नहीं सीके उसदा पिता उदा पक जाने बिना अजे ही सजा सुना देविगा ओ अपने दिलते पत्थर रख के बैठ कया ओनू बिश्डी माधी जाद आई ते ओदा गच पर आया उपरे नैना नाडा अपने शहर नू नमसकार करके कोड़े ते सवार होके तुरपया अजे ओ कुझ कदमा ते ही गया सी के रूप भी कोड़े समेत ओदे नाड जार रड़या ते बुलिया बीरे मैं तेरे वगएर कलाके में रह सकता तेरे नाड ही चलागा ना रूप भी रे तुँ क्यों कास्ट चलाणे ने जो मेरे करमा च लिखे है ओता मैं पो गणा ही है जा पिसा मुड़ जा भी रे रूप जद करके बसांत दे नाड ही जंगल वियावान नू तरपया उन्हा अपने देश दी हद पार कर ले ते गवांडी राज दे जंगल वेलियां विच जा वड़े जो कद मूल मिल दा खा के गुजारा कर लें दे रात नो किसे द्राखते दे थले टेक जान दे जंगली जीव जन तुँआ तो बचन ले अधी रात तक एक जाना जाग दा दूजा सौंदा इस तरह वारो वारी जाग दे सौंदे एक साल तो भी बद समा ओ इसे पढ़कना विच पढ़क दे रहे ओना कई नदियां दर्या काटियां ते पहाड पार कीते अते एक देन पाना वापरेया रात समें रूप सुता प्या सी ते बसंत जाग दा सी जदो रूप दी जाग खुली ता ओ बेख के हैरान हो गया के बसंत ता मरेया प्या ओने ओनू हिलाया वी पर बसंत टस्तों मसना होया रूप सोची पै गया करे ता की करे जंगल विया वान, पराया देश, कोई मददगार भी नहीं उग कफन दा परवंद करन लई, बसांत दी लास नू द्राख तथले ही सड़के नेड़े दे शहर नू तुरपया, तुरदेया तुरदेया रूप मेसर दी राजता नी पुझ गया शहर दे आड़े दोड़े बहुत बड़ी फसील सी, ते अंदर जान ले केवल एको एक दरवाज़ा सी ओ दरवाज़े राहीं अंदर वाण नहीं लगा सी के, चौकी दार ने उसनू रोक लिया एनने नू उथे, होर बहुत सारे साही दरवारी आ गए उन्हा रूपनू केहा, हे परदेशी नौज़वन, कल साड़े देशदा राजा सुर्कवास हो गया प्रामप्रा अंसार, सारे अदकारियां अते दरवारियां ने फैंसला कीता के जेडा भी पहला यातरी, अज सवेरे सहर विच बढ़ेगा, ओनू राज सिंग का संड़ते बिठा देता जावेगा तुसी सहर विच प्रवेश करन वड़े पहले पुर्स हो, इस करके होन साड़े राजा हो एना आख ओना ने रूपनू साही बस तर पहना आके, बिदी वत रस्मा नाळ, राज सिंग का संड़ते बिराज मान कर देता रूप होन मिसर दा राजा बन गया सी, ते उसनू राज दरवारियां ने एना ब्यास्त कार दिता के, ओ, कुझ पलाली बसांतनों भी पल लगया ओ, कुझ दिना बद उसे थांते भी गया, जित्थे बसांत दी लास पही सी उस द्राक्त थले लास ना वेक के उसने ए अनुमान लालेया, के बसांत दी लास जंगली जानवर खा गय होने ओ, बसांत दे गामनू अपने दिल विच समोर के परत आया, अते अपने राज दे कमा का जानू चलाउन लगा इदर बसांत दी होनी वेखो, जदों रूप ओदे कफन दी पाल विच उनू सड़के गया सी, उस दे जानवाद ही, मंगल नात नादा जोगी इदर नो तुर्दा फिर दा उस द्राक्त कोण गया, जित्थे बसांत दी लोत पही सी जोगी ने उसनू हिलाज लाके वेख्या, ते उस दी नवज वेख्यी, नवज चल रही सी असल बिच ओ मर्या नहीं, सिर्फ बेहोश होया सी, उनू किसे जहरीले सापने डस के, बेसुद कर देता सी जोगी ने जंगली जडियाँ वूटियाँ दी वर्तो करके, उसनू होस बिच लेंदा बसांत ने जोगी नू अपनी सारी बिथया दसी, जोगी उसनू अपनी कुटिया विच लेयाया, ते अपने कोल ही रख लेया बसांत ने भी अपने जीवन दाते नू अपना आपस मर्पित कार देता, ते ओधी सेवा विच लीन हो गया उसनू रूप दी याद आउंदी सोच दा पता नहीं उसनाल की वणी होवेगी कोरे जयोंदा भी है के जंगली जानवरा ने अपना खाजा बना लेया जोगी कोड रहेंद याँ बसांत ने सत बरे लंगा आदेते बसांत नू सिकार खेडण दा शौख बचपन तो ही से जोगी ने उस दे सौख नू मठा ना पैण देता एक दिन बसांत कोड़े ते सवार एक शकार मगर लगया बहुत दूर निकल गया ते अचानक आए हने रीचा खड़ने ओनू रा पुला दता हने रा होण करके ओ पिशां जान जोगा भी नहीं सी ओनू दूर एक शहर नजर आया ओ शहर दी फसील दे मुख दरवाजे दे पुझ गया दरवाजा बांध सी उसने दरवाजा खड़काया चौकीदार ने दरवाजे दी मोरी रही आख्या राजे दा हुकम है ए दरवाजा रात नू पांध होके द्वारा नहीं खुल सकदा क्योंकि रात समय एत्थे कोई आदम खोर शेड आउधा है ओने प्राजा दे बहुत सारे बंदियां मार दित्ते ने चंगा एही है तो किदरे होर चला जामें दरवाजा मैं नहीं खोलना एना आख्स चौकीदार ने ताकी बंद कर दिती बसांत होण की करता हने रा गुड़ा हो रहा सी काली बोली ड्रावनी रात बसांतने दरवाजे दे सामने इरात कटन दा मन बना लिया अधी रात लंगी सी के खुँखार शेड ने आ बोहाड मारी बसांत ता अजे जागदा ही प्या सी ओने अपने सस्तर संबाळे ही सन के शेर ने उस ते हमला कर देता पर बसंत ने बड़ी फुर्ती नाड सेर ते अजेहा तलवार दा वार कीता के ओ चुपाड ता ती ते जा पया सेर नू मार मुकाण परांत बसंत थक्के में कार दरवाजे दे सामने ही कूक सौंगया स्वेर होई चौंकीदार ने सहर दा मुखदवार घोल्या ओने बेख्या शेर मर्या पया ते नाड ही शेर नू मार नवाड़ा भी कूक सुत्ता पया है ओने तुरांत कोतवाल नू बुलाया कोतवाल दे मान विच अल जेही खोट आई के क्योंना ओ शेर नू अपने वलो मारे अदास के राजे पासों इनाम प्राफ्ट कर लवे ओनाने मता पाके सुत्ते बैब सांत नू बढ़ टुक के बेहोश कर दिता ते उसनू उत्वोच चुक के खताना विच सुट आई आदमखोर शेर दे मारे जान दी खबर सुणके राजा रूप बहुत खोसो हुया उने चौकीदार दे कोतवाल नू उन्हा दी बहादरी बदले टेर सारे इनाम दत्ते सारे सहर बिच कोतवाल दी बहादरी दे चार्चे हो रहसन उदर सेर नू मारन बड़ा बसंत खताना विच पया कर रहा रहा सी करनी कुदरत दी कोई तीजे पहर इस सहर दा काडू कुम्यार मिटी लैंड ली खताना बल गया ओ बेख के हैरान रह गया के एक नौजवन खताना विच बढ़्या टुक्या कुर रहा है ओ उसनू उसे बेड़े अपने खेतों अपने खोते ते लदगे कर लै आया ते ओधी तीमार दारी कारन लगा बसंत कोज दिना विच ही नौवर नौँ हो गया कुम्यार ते कुम्यारी कल्ले ही का रच रह रह सान उन्हा दे कोई अलाद नहीं सी उन्हा ने बसंत नूँ अपना पुत बना लेया बसंत भी उन्हा बलनों कीते उपकारनों पुल लेया नहीं सी ओ भी सके पुत बांग उन्हा ते कामकाज विच हाथ बटाउन लगा कई मिहने गुजर गए एक दिन बसंत बजार विच को मरहा सी के अचानक उस उते कोत वाल दी नजर जा पई उन्हें पशान लेया के एता उही नोजवन है जिसने शेर नू मारे असी अपने पाज दे उद्रन दे डरूं उन्हें बसंत नूँ के से मामले विच उड़ जान दा मन बना लेया उन्हें अपने शेर दी एक बेशवा पासों बसंत ते इलजाम लगवा दिता के उन्हें ओधा हार चोरी कीता है इस इलजाम विच कोत वाल ने बसंत नूँ जेल दी कोठडी विच बांध गरवा दिता दिन बीद दे गए चूटे इलजाम विच बसांत जेल दी हवा खा रहा सी बसांत देतार माता पिता दीवी किसे ने एक ना सुनी एक दिन की होया राजा रूप दे दरवार विच एक सौदागर ने आ अर्ज गुजारी राजन मैं मदद दी आस लेके तो हड़े पास आया है मेरा जहाज समुन्दर विच फसया खड़ा है जोटसिया क्या है के समुन्दर मनुख दी बली मंगदा है जहाज बली देन ते चलेगा मेरे ते किरपा करो राजन राजे रूप ने कोतवाल नो बलाया ते किसे कैदीनू सौधागर दे हवाले करन दे अधियस देदीते कोतवाल ली इस तों बदिया मौका होर की मिलना सी ओने बसांतनू जेल खाने विचों कड़के सौधागर दे नाड तोड़ दिता सौधागर बसांतनू जहाज दे ले आया बसांत ने जहाज दे इंजन दे कल पुर्जयानू अपने हथा नाल एदर उदर कुमाया ते जहाज ने करकर करना सुरू कर देता ते हौली हौली रफतार फाल लेई सौधागर बसांत दी स्यान प सूझ ते स्रीरिक देखतों अइना पर वावित हो गया ते अपने नाल जहाज दे रख लेए बसांत हुन सौधागर दे पुतर बज़ू जहाज दे बिचर रहा से ते अधे ले समुंदरी सफर दे अपना सुआज से जहाज कई महीने समुंदर दे पाणियां दे तैयन मगरों कामरूप दे राज बिच पुझ गया बंदरगा ते लंगर्शुट के सौधागर ने शहर दे एक बाग विच जाडेरी लाए बसांत बहुत ही खूपसूरत ते सेल्स विला गबरू सी कामरूपदियां कई खूपसूरत मुट्यारा ने उनू मोप नियां निगाहा नाल विख्या ते ठंडे हौंके परे एक दिन शैर कर दी कामरूपदिय शहजादी चंदर बदन अपनियां सेहलियां नलबाग दे बिच पुझ गई ओने बागे बसांत वाल वेख्या ते बेंदे सार ही अपना दिल ओनू दे वैठी ते कर आगे अपने माबापनू आख्या मैं तां प्याही सौधागर दे मुंडे नाल करवाणा नहीं तां सारी उमर कुआरी रहांगी ओधे माबाप अपनी ती इदी जिद अगे ठैर ना सके ते उन्ना ने सौधागर नू बलाके चंदरवदन दी साधी बसांत नाल कार देती ऐनी खूब सूरत मुटे आर बसांत ने पहला कदी नहीं सी देखी ओधे मिर्गाँ वर्गी नेन ते बसांत फिदा हो गया ते उसने मिर्ग नेनी चंदरवदन नू तनो मोनो अपना बना लेया कुज दिन दोनू काम रूप दे महल दा अननांद मान के जहाज दे आ गये ते चंदरवदन अपने माँ बापतूं बिदा लेके सुमंदरी साफर ते रवाना हो गई जहाज होन बापस मिसरवालनू परत रहा सी चंदरवदन ते बसांत अठकेलियां कर दे ते पाणी ते मौज मस्ती मान दे रहे एक दिन सौधागर ने वेखया चंदरवदन कलम कली मस्तूल कोल खळोती चड़दे सूर्ज दी लाली विच्पिची चंदरवदन ओनू कायल कर गई ओ सोचन लगा जे चंदरवदन मेरी बाण जाए ता सारी दुनिया दी दोल्त एदे तो निशावर कर देया सौधागर ने हर ही ले चंदरवदन नू अपनी बनावन दा मनो मनी फैसला कर लिया चंदरवदन ता सौधागर नू अपने सोरे दे रूप विच चितव रही सी ते बसांत अपने तरम दे पिता दे समान उस दा अधर मान कर दा सी जदो मनोखदे अंदर बदी उठदी है ता उच चंदे माड़े दी पहचान पूल जानदा है एक दिन की होया सौधागर दे बसांत जहाज दे ताखते दे खडोते हुए सन के समुदर विचों पानी दी साल आई ते सौधागर ने एक दाम बसांत नू लकों चक के फूर्ती नाड समुदर विच वगा मारया ते रोड़ा पा दिता के बसांत समुदर विच देखके डुब गया है ते नाड ही बिरलाब करन लगया चंदरवन दा रोरो के बुरा हाल हो गया सी ओ बसांत दा ना ले लेके बौड़ियां पा रही सी सौधागर भी उसनू तरवासा देन विच कोई कसर नहीं सी साड़ रहा एदर बसांत समुदर दे डुगे पानी विच जीवन मौत दी लड़ाई लड़ रहा सी ते समुदर दियां कहर पर यह लेरा उसनू अपने बेहन विच बहाई जा रही जा रही है सन के अचानक एक जेही सुनामी वरगी लहर आई जिस विच एक बौण्दलया होया मगरमस टूड़या जा रहा सी बसांत ने हिमत करके ओ बौण्दलय होय मगरमस नूँ जा जफी पाई ते मजबूती नड़ फड़ लेया ते लहर विच बैंदा होया मगरमस उसनू समुदर दे कंड़े दे लेया जित्थे माही गीर मसीया पकड़ रहे सन उना ने बसांत नू समुदर चो बाहर कड़ लेया ते तोरां तही कैई ओढ़ पोढ़ करके ओधी जान बचा लेया अते अपने कर लेया गए मिसर दा एक माली जो महागीर दा जानू सी अगों उसनू अपने कर लेया आया माली मालण देकार कोई अलाद नहीं सी ओ उसनू पोत्तबांग सामझदे होए उसनू हर पक्खों खुशी पर दान कारंदा जतन कार रहेसन ओ होण एना देकार खुशियां पर इजेंदकी पतीत कार रहासी मालण नू उसने सारी होई बित्ती सुनाई उसने आख्या परमातमा उस दिसार लवेगा ते चंदरबदन उसनू जिरूर मिलेगी सौधागर ने चंदरबदन नू अपने बस्विच करन लेई कई हिले वरते ड्राया तम काया भी आखर सौधागर तों खेडा शड़ाओं लेई एक दिन चंदरबदन ने चाल चली तुसी मेनू एक साल दा समा देवो इस समय दोरान जेब संत जियूदा मिल गया ता बापली नहीं तो हड़े नाड रिती अंसार साधी करवाल मागी सौधागर ता उनू प्राप्त कर लेई एक साल तांकी कई साल उड़ी कर लेई तियार सी जहाज बाप सी ते मिसर बालनू आ रहा सी ते चंदरबदन सौधागर दी रोज दी सेड़ साड़तों निश्चत होके बसांत दी जाच सुपन में संसार बिच खो गई सी ते उद्र बसांत मालन दे कर जहाज दी बापसी दी उड़ी कर रहा सी आखर जहाज मिसर दे सहर ते आण लगा बसांत ता चंदरदा हाल जाना ले बेताप सी मालन फुलना दा हार ते गुल्दस्ते लेके जहाज ते पुझ गई ते चंदर बदन दे गल्च हार पौंदें होली देने बोली बेटा उदास ना हो तेरा सुहाग जियोंदा है बसंत मेरे कर है उसने सारी हडविती सुनाई है ओ तेरी याद विच तडप रहा है मैं कलनो फेर आमागी गुल्दस्ता लेके एना आख मालन जहाज तो पर्त आई ते चंदर बदन दे चेरे ते अनूठी खुशी दियां लहरां लह लहाउन लगियां ते ओदे मानदा मोर पहला पाउन लगा मालन ने कार आके जदों बसांत नूठ चंदर बदन दे प्रती बरता ता रमते काईम रहन दी गाल्दसी ता ओदी खुशी दा कोई टिकाना नहीं रहा बसांत नूठ इस गाल्दा ता पता लग गया सी के राजा रूप ओदा परा है उस तक पहुँच कारन ते चंदर बदन नूठ सवधागर दे चुंगलतों बचाऊंड ले ओने एक ब्यूंत बनाई ओने मालन दे हाथेक सुनेहा चंदर बदन नूपे जिया चंदर सुकर है खुदा दा तू डोली नहीं सवधागर नूँ आख के ओ तेरे नाळ व्याकराउण तो पहला तेन्नू रूप बसांत दी कथा सणवण दा प्रवंद करे मालन गुल दस्ता पे इटकारन दे पज बसांत दा सुनेहा चंदर बदन नूदे आई ओने सवधागर नू आख्या मालक मैं तो आणनू होर तरफाउणा नहीं चंदी बया कराउण ली होने तेयार हाँ बया तो पहला रीती अनुसार मैं रूप बसांत दी कथा सुननी चंदी हाँ ताद ही बया संपूरन होवेगा चंदर तेरी ए मांग भी पूरी हो जावेगी तेरे लिएता मैं पहाड भी खोण सकता हाँ अज ही राजा रूप दे दरवार च जाके इसदा परवंद करता हाँ सौधागर ने राजा रूप दे दरवार बिच जा अर्ज गोजारी रूप ता आप एक कथा सौन ले उतावला से ओने सारे राज बिच डौणडी पिटवा दिती के जेडा व्यक्ती राज दरवार बिच आके रूप बसांत दी कथा सौनावेगा उन्हों मूँ मंगयाई नाम मिलेगा अगली पलक माली ने राजा रूप दे दरवार बिच हाजर होके आर्ज किती महराज मेरी बेटी रूप बसांत दी कथा जान दी है ओने कदे प्राई मर्ददा मू नहीं वेख्या मेरे कार्तों सारे राज विच कनाता लगवा देवो ओ डौली विच बैठके तो हाड़े दरवार हाजर होवेगी ते कथा सौनावेगी बसांत नू डारसी के पहला बांग कोतवाल ओनू पशान ना लवे इसली ओने अपना पेश बदल के राज दरवार विच जान दी ब्योंत बनाई सी सारे रा विच कनाता लग गई या मालन ने बसांत दा सिर्गोंद के उनू एक खोब सूरत मुटेार दे रूप विच शिंगार देता ते कहार उनू डोली विच बठाके राज दरवार विच ले आए राज दरवार विच खोब राण का सन राजा रूप राज सिंगा सन ते बिराज मान सी सौधागर अते हूर एहलकार राजे नार सुसोबत सन ते चंदर बदन राज मैहल दे चिलम बिच बैठी हुई सी मालन दीती ने कथा सुरू करन ले राजा रूप पासूं आग्या मंगी महाराज आग्या हो विता कथा सुरू करा आग्या है निर्विगन सुनाओ रूप ने हाथ खड़ा करके आग्या दे दीती मालन दीती वने बसांत ने जदों बैराग में बोला बिच रूप बसांत दी कथा सुरू कीती ता सारे दरवार बिच सननाटा सा गया उसने अपने पिंडे ते हंडा इक कथा नू कथा सुन दें जदों उसने अपने राज दे कोतवाल चौकी दा रते बेसवादे बसांत परती अपनाई बतीरे दा बिरतांत सुनेया ता उसने उन्ना नू उसे बक्त गिर्पतार करन दा होकम सुना दे ता कथा सोन रह सोदागर दे देलनू ओधों ही कामबा शिड़ पया जदों मालन दीती इने बसांत नू बली दें ले सोदागर दे हवाले कारंदा किशा सुरू किता जदों राजा रूप ने सोदागर बलों चंदर बदन नू अपनी वणाउन खातर बसांत नू समुंदर विच सुटन दा ब्रतांत सुनया ता ओ एकदम अगब गूला हो गया ते तुरांत ही सोदागर नू हाथ कडिया लौन दे आदेश दे दीते रूप दी हाल तो होन बेखी नहीं सी जांदी ते पुबा मार मार रो रहा से दिल थोड़ा ना कर राजन बसांत डुबया नहीं जूदा है मालन दीती इने कथा अगाहा तोरी राजन कुदरत दे रांग नियारेने बसांत ने हिमत ना हारी ते उस मुंदर दिया खुनी शला नाल कोड करदा होया सागर दे कंडे आन लगा जित्थे माही गीर मच्छिया फड रहे सन उनना ने बेसुद बसांत नो होस बिच ले अन्दा ते ओ होन मालन दीती इदे पे इस बिच है तो हनू कथा सुना रहा है कथा दा आखरी बाग सुन दे सार ही राजा रूप अपने सिंगा अश्रन तों एक दम उठ खड़ा हो गया ते दोड के बसांत नूँआ गल्व कड़ी पाले दोनों काफी समा होंके ते सिस्खियां पर दे रहे सारे राज दरवारियां दिया अखान नाम सन चंदर बदन नूँबी हरम बिचों बुला लया गया बसांत ते चंदर बदन आपो बिच मिलके सरसार हो गया खुशियां दा कोई पारावार नहीं सी राजता नी बिच दीप माडा कीती गई ते खैराता बंडियां गया राजा रूप दे हुकम ते बसांत दे तरम दे माता पिता कुमे आरते कुमे आरी अते माली ते मालन नूँ ते इरसारे इनाम देके सनमानित किता गया इस्तों उपरांत बसांत दे जीवन दाते जोगी मंगलनात नूपाड़के उसनों भी राजदरवार बिच साही सनमानना निवाजिया गया कोतबाल चौकीदार बेशबा आते सौधागर नू सक्त सज्यामा पुगतनली जेल बिच पेज दिता गया कोज समा मिसर दी राजदा नीच रहनतों मागरों रूपते बसांत अपने पितानों मिलनली सिंगला दीप आये खडक सैन होना बुड़ा हो चुक्या सी अते चंदरवती कई बरे पहला अपने अतहेकरण दी आवाज सुनके प्रस्चाता पिच महूरा चटके फानी दुनियानू अलविदा आख चुकी सी दोहां पुत्रानों मिलके खडक सैन दे चुरड़ाए चेहरे ते खुशी दी लहर दोड़ गई उसने बसांत नू संगला दीप दा राजपाग संबाद देता ते आप बन प्रस्त तार्न कर लेया कुझ दिना मगरों रूप मिसर दी राजता नीनू परत आया